ma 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 shikari bari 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 kari bari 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 shikari mahalari katalari kari mahalari katalari kari bari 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 kari bari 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 kari kari mahari baba kalari ka bari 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 shikari करिए सिस्टर हाँ स्टार्ट कर सकता बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. मोगाळा बापा आयच्या ह्या वर्त्या दिसा खातीर तुका अर्गां दिता. हर एका दिसा तुझे जिविताचे उतार ऐकूंक तू आमचे कान उघडताय. हर एक दिसा हे आत्मिक मान्ना हे आत्मिक खाण आमच्या आत्म्याक घटाय आणि बळ दिता. तुझी उतरां आमच्या कुडीक वखद आणि भलायकी जावन आसात. तुका देखून तुका अर्गां दिता. पवित्र आत्म्या तू आमचो मजतदार आमचो शिक्षक आणि मार्गदर्शक जावन आसाय. तू म्हज्या मनांतवन चिंताय आणि म्हज्या तोंडांतल्यान तू उलयताय. थकलेल्यांक एक धैर्य दिवचे उतर आणि बुजवण दिवंक तुवें म्हाका एक शिसाची जीब दिलाय आणि तुझे उतर चीत दिवन ऐकूंक आमचे कान तुवें जागृत केलाय. देखून तुका अर्गां दिता. हे सेशन पवित्र आत्म्या कंप्लीट तुझ्या नियंत्रणान तुवें काण गेलाय. देखून तुका अर्गां दिता. कसलीच अडकळ अडचण येनाय तू हे सेशन चलोवन व्हरताय आणि ही शिकोवन भोव सोपी आणि अर्थाभरीत रितीन समजूंक तुवें येदोळच आदार करपाक बेसांव दिल्ल्या खातीर तुका अर्गां दिता. हे मागणी आमी करता जेजूच्या नांवान. आमेन आमेन आमेन. Amen. Amen. प्रेज गॉड. Praise हालेलुया. God. Hallelujah. जीसस. आमी ह्या संवसारान कित्याक आयल्या? बेश्टेच आमी ह्या संवसारांत येवंक ना. देवान आमकां हर एकल्यांकी एक विशेष उद्देशा खातीर ह्या संवसाराक धाडला. तर हो उद्देश कितें जावन आसा? खंयचें काम या असाइनमेंटाक काय म्हणतात ब्रदर कोंकणी? Assignment म्हळ्यार काय म्हणतात? Praise God. नियुक्त केल्लें काम न्हय? उद्देश की उद्देश उद्देश योजना बस. उद्देश की योजना प्लॅन्स. पण असाइनमेंट सांगा तुम जाता. ओके. तर हो उद्देश कितें? खंयचें काम या असाइनमेंट करूंक आमकां ह्या संवसारान धाडला म्हूण सोदून काडचें काम आमचें. केवळ खाऊन पिवून मजा मारूंक आमकां ह्या संवसाराक धाडूंक ना. कितें तरी देवाचें योजन आसा. आमकां आशिर्वादीत केल्यान अनेकल्याच्या जिवितांत आमी एक आशिर्वाद जावच्या. वी आर ब्लेस्ड टू बी अ ब्लेसिंग टू द नेशन्स. आमकां ह्या संवसारान आमचेंच राज विस्तारूंक देवान धाडूंक ना, पूण देवाचे राज विस्तारचे खातीर ह्या संवसारांत आमकां धाडला. देवाच्या राजा खातीर आत्मे बचाव करूंक आमकां धाडला. म्हज्या जिणे वरवीं अनेकल्याची जिणी सुफळ जायचे या त्याची उदरगती जायची. आमकां मेळ्ळा ते अभिषेक आणि सामर्थ्य अनेकल्याक त्याच अभिषेक आणि सामर्थ्यान प्रवेश जावंक आदार जायचे. आमी पळया कीर्तन 139 वर्स 14. घालतात दिसले ना. कीर्तन 139:14.
Psalm 139:14. One 39. तुवें म्हाका अद्भुत आनी विचित्र रितीन रचलोय. देखून हांव तुका अर्गां दितां. विजबीत तुजीं कृत्यां हें हांव खरेंच जाणा. गुप्ती म्हजी आकारणी जाली तेदवा पृथ्वेचे गुंडायेंत म्हजें विणप जालें तेदना म्हजी घडावळ तुका गुपीत नातली. तुवें म्हाका अद्भुत आनी विचित्र रितीन रचलाय देखून हांव तुका अर्गां दितां. खंडीत जावन देवान आमकां हर एकल्यांक की अद्भुत आनी विचित्र रितीन रचला. विस्मित ताची कृत्यां हे आमी जाणो. गुप्ती रितीन जेदळा आमची आकारणी जाली तेदना पृथ्वीचे गुंडायन आमचे विणाप जाले तेदना म्हजी घडावळ देवाक मात्र कळ्ळी. ताका गुपीत नातली म्हळ्यार ताका मात्र कळीत आसली. आमच्या आवय बापायकी कळीत नातले आमी गुपीत रितीन कशे ताच्या गर्भांत आमी आवयच्या गर्भांत कशे आमी वाडावळ जाते आसा म्हण आमच्या आवयकी कळीत नातले पण देवाक कळीत आसले. त्या वेळार ताणें आमच्या जिविता खातीर एक योजन दवरला. जेरेमाया 1:5 घालया बी. आवयच्या कुस्प्यांत तुका रचच्या आदीं तुजी म्हाका वळख आसली. तूं जल्माच्या आदीं हांवें तुका पवित्र केलो. राष्ट्रां खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. प्रेज गॉड. आवयच्या कुसवेन रचच्या आदींच तुजी म्हाका वळख आसली. तू जल्माच्या आदींच हांवें तुका पवित्र केलो. राष्ट्रां खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. तर आमी जल्माच्या आदींच देवान आमकां एक विशेष कार्या खातीर एक विशेष उद्देशा खातीर नेमला. तर आमी पळया वर्णसल्ल्यान पळयल्यार रूथ नाओमीच्या जिवितान आदार जावंक पावली. दाविदाचे असाइनमेंट वा काम साऊल रायाक हेल्प वा मजत करचे जावन आसले. इस्रायली घरांक जैत दिवच्याक जेन्ना ताणें गोलियाताचो संहार केलो त्या दाळा ताणें इस्रायल राष्ट्राची मजत केली. त्या घडीता उपरांत तांचे दुस्मान तांचे तावन पयस रावले, लागीं येवंक ना, तांकां दोसूंक येवंक ना. वर्णसल्ल्यांतलो जुजे ताचे असाइनमेंट इजिप्त राष्ट्राक मजत करचे आनी ताच्या कुटुंबाकी दुकोळाच्या काळार मजत करचे जावन आसले. धर्मदूताची कृत्या 7वो अध्याय वर्णन. Acts 7:9. धर्म पूर्वज जुजे वयर मोसरान भरले आनी ताका ताणी गुलाम करून इजिप्त गांवांत विकलो. पूण
देव ताचे सवे असलो आणि सर अनवारांतलो देवान ताका निवारलो आणि ताका जाणवाय दिवन इजिप्ताच्या इजिप्ताच्या राया फाराव्याक मानवासारको केलो आणि फाराव्यान ताका इजिप्ताचो कारभारी आणि आपल्या घराण्याचो अधिकारी केलो. 7:9 घाल. सेकंड 9. हा बरोबर. धर्म पूर्वज जुजे वयर मोसरान भरले आणि ताका ताणे गुलाम कर इजिप्त गावान विकलो. पण देव जुजे सवे आसुल्लो, केदाळय ताचे सवे आसुल्लो आणि सर्व अनवारांतलो देवान ताका निवारलो आणि ताका जाणवाय दिवन इजिप्ताच्या राया फाराव्याक मानवासारको केलो आणि फाराव्यान ताका इजिप्ताचो कारभारी केलो. फाराव्याच्या स्वप्नाचो अर्थ ताणे ज्या दळा सांगलो त्या दळा 7 वर्सांच्या दुखोय पडल्या त्या काळार ताका ताच्याच कुटुंबाक मात्र न्हय पण हजारो लोकांक आणि इजिप्तकारांक शाबीतायेन राखूंक जाले. जोबान जे दळा आपल्या इश्टां खातीर मागणे केले तांकांय बरेपण मेळ्ळे आणि जोबय आशिर्वादीत जालो. जे कितें ताणे होगडायले ते देवान सगळे ताका दोडत्या मापान फाटी दिले. मोरये मायेचे जिविती तशेंच जावन आसा. देवदूतान तिका संदेश दिल्ल्या वेळार तिका जायत्यो संगती समजूंक ना, पण तिने देवाच्या उतराक खालती मान घाली आणि ती म्हणाली, आपले हांव सोम्याची चाकर, तुझ्या शब्दा प्रमाणे म्हजे तें जावं. तर आता म्हजे पर्पज वा उद्देश वा असाइनमेंट कितें जावन आसा, हांवें ते कशें सोदून काडचे. जिविताचो उद्देश आमच्या जिविताची एक चावी जावन आसा. उद्देश नासल्यार जिविताक अर्थ ना. उद्देश आमचे भितर एक भरवसो उबजायता, त्या दिशेन कार्य करूंक आमकां आदार दिता. देव आमकां आपोवणे दिता जाल्यार तो आमकां त्या कामाक या ते काम करूंक तरबेती दिता आणि सर सायेती दिता. 1 Thessalonians 5:24. धन्यवाद. ताणे जाणे तुमकां आपोवणे दिला तो सदांच विश्वासी तशें आसता हें तो करतलोच. प्रेज गॉड. जाणे तुमकां आपोवणे दिला तो सदांच विश्वासी. तो सदांच विश्वासी असता, तशें असता हे तो करतलोच. जे ताणे आमचे ते करूंक निश्चित केला, ताणे निर्धार केला तो आमचे ते पूर्ण करतलोच, कित्याक तो सदांच विश्वासी जावन आसा. 2 Thessalonians 3:3 घालया बी. दुसरे थेसलोनिकरांक पत्र 3रो अध्याय वळ 3. Two Thessalonians 3:3. पूण सोमी सदांच विश्वासी तो तुमकां बळ दितलो आणि खोट्याच्या हाताक सांपडनासी तुमकां राखतलो. पण सोमी सदांच विश्वासी तो आमकां बळ दितलो. आमचे असाइनमेंट पूर्ण करूंक तोच आमकां बळ दितलो आणि कोटांच्या हाताक आमी सांपडानाशे आमकां तो राखतलो. कसलीच अडकळ वा अडचण येनाय तो आमकां राखतलो. तर आता 7 पॉइंट्स असतात. आम्ही आमचे उद्देश कसे आम्ही पूर्ण करचे.
पहिले जावन आसा देवाकडे आमचो संबंध, देवाकडे आमचे रिलेशनशिप. जेजूच्या प्रेझन्सांत आम्ही रावताना, त्रिएक देवाच्या हजरपणांत आम्ही रावताना पवित्र आत्मा आमकां डायरेक्शन दिता आणि देवाच्या खुशये निर्णय काण घेवंक तोच आमकां आधार दिता. जदाळ आम्ही पळयता दावीद देवाच्या रिलेशनशिपान आसलो. ताच्या पुर्वजांकडे केल्लो करार फर्नासलांत आम्ही पळयता दावीदाक ते सारखे गोत्त आसले. देखून तो हर एक वेळा देवाच्या हजारपणांत रावतलो. जाता तितलो वेळ तो देवाच्या लागशिलान संबंध जोडूंक तो प्रयत्न करतलो. हर एक दिसा तो वेळ खर्चितलो देवाच्या हजारपणांत. तशें जुझेय ताकाय देवाकडे एक रिलेशनशिप आसले. आम्ही आता वाचले देव ताच्या सवय आसलो आणि हर एक कामान तो ताका हर एक अनवरांतलो ताका निवारतलो. ते देवाचे फेवर म्हणतात आम्ही. कृपा ताचे वयर आसली. देखून ताकाय जाय तितले विरोधपण आयले. ताच्याच भावांनी ताका पोट्टूबायन घाले, गुलामाक असो विकलो. फाराव्याच्या बायलेन, पोतिफाराच्या बायलेन ताचेर खोटो आरोप घालो. तरी ताणे पातक करू ना. ताणे तोंड उक्ते केले ना. ताच्या सेल्फ डिफेन्सान ताणे कांयच सांगू ना आणि तो बंदीगृहान गेलो. पण ताणे पातक करू ना. पण हे सगळे देवाचे योजन पार्ट ऑफ द प्लॅन म्हणून ताणे ऍक्सेप्ट केले आणि तो हलती मानगाल देवाचे काम करूंक तो मुखार सरलो. प्रेज गॉड. सेकंड पॉइंट जावन आसा आम्ही मोगान चलचे. देवाच्या आगापे मोगान आम्ही वावुरचे. रोमन्स 5:5 घालतात बी. रोमन्स 5:5. असलो भरवसो आमकां निराशी करिना, कित्याक आपले देणे म्हणून आमकां दिल्ल्या पवित्र आत्म्या मुखांतर देवान आपलो मोग आमच्या काळजांनी दराळ वतला. प्रेज गॉड. आमचेच ताकी आमकां कोणाकडे मोगान वावरूंक जायना. पण देवान जो पवित्र आत्म्या मुखांतर आपलो मोग आमच्या काळजांनी दराळ वतला, त्या वरवीं मात्र आमकां अनेकल्याकडे मोगान वावरूंक जाता. त्या ताका भोगसूंक जाता. प्रेज गॉड. थर्ड जावन आसा आमचे माइंड रिन्यू करचे देवाच्या उतरान. रोमन्स 12:2 घालतात बी. ह्या संसाराची चाल तुम्ही आदरी नाकात. बदलाक तुमची मना नवीन जावन तुमचे जिणेचेंच रूपांतर जावन तवळ तुम्ही देवाची खुशी कितें म्हूण सोदून काडूंक पावतेल्यात आणि खंयचे बरें देवाक मानता तसले आणि संपूर्ण म्हणून तुम्ही समजून घेतल्यात. प्रेज गॉड. या संसाराची चाल तुम्ही आदारी नाकात. या संसाराप्रमाणे आम्ही चलोंक गेला. देवाचे उद्देश आमच्या जिवितांत कितें आसा ते केदाळे आमकां पूर्ण करूंक जावचे ना. बदलाक आम्ही आमची मना देवाच्या उतरा प्रमाणे नवी करूंक जाय. केदाळाच आमच्या जिणेचे रूपांतर जातले आणि तवळ आम्ही देवाची खुशी कितें, देव आमचे तोंड कितें आशेता ते समजूंक आमकां सुलाभ जातले. खंयचे बरे आणि देवाक मानतात असले संपूर्ण म्हूण आम्ही समजून घेतलेला. प्रेज गॉड. फोर्थ पॉइंट, होली स्पिरिट. पवित्र आत्मा आमकां आधार दिता आमच्या जिणेचो उद्देश कितें म्हणून सोदून काडून. पवित्र आत्म्या शिवाय हे काम आमकां करूंक जायना. पवित्र आत्मो हर एक हे काम आमकां इजिली सोदून काडून आधार दिता. 5वे जावन आसा आमचे फोकस प्रॉब्लेमावर नाही पण आमच्या असाइनमेंटावर आसा. जे आमकां अडकळी अडचणी येतल्यो, विरोधपण येतले, दगदवणी येतली, पण आमचे ध्यान मन आमच्या असाइनमेंटावर आसा जाय. आता जुजे की
जायतीतले विरोध पण आयले. दाविदाच्या जिवितांती जायतीतले विरोध पण आयले. जेजूच्या जिवितांती आम्ही पळयला जायतीतले विरोध पण आयले, जायतीतले धगधोण्यो आयल्यो. पण तांचे फोकस तांच्या असाइनमेंटार आयले. देवान तांकां खंयच्या मिसावाक धाडला ताचेर मात्र तांचे ध्यान मानतली. तांणी खंचो नासली देखून तांकां ते पूर्ण करूंक सलीस जाले. प्रेज गॉड. 6 पॉइंट जावन आसा, ह्या कामात हांव देव मजेत हांव कितें आशेता. तर ह्या कामात हांव देव मजेत हांव हेरांक हांवें बऱ्यापणाक पडचे भशेन तेच आशेता. म्हजें जिवीत म्हजे खातीर न्ही, हेरां खातीर एक आशिर्वाद जायचे म्हण देव आशेता. आतां हे फाटले आमी हर एकल्यांच्या जिवितान पळयला, जावं ते रूथ, जावं ते दावीद, या जुजे, या मोरीमाय, या आमचो जेजू, तांचे जिवीत तांचे खातीर न्ही पूण हेरां खातीर एक बरेपण, एक आशिर्वाद जावन तांणी जियेले आनी ते हेरांक जायते जाणांक ते फायद्याचे जाले. प्रेज गॉड. 7 पॉइंट जावन आसा, तुझ्या मिसावान तूं तृप्त जा. म्हळ्यार म्हाका खंयचे असाइनमेंट दिला तातूंत हांवें तृप्त जायचे. आनेकल्याचे हांवें पळोवंक वचचें न्ही. या आनेकल्याचे मिसाव काल आसा ते पळोवन हांवें उचांबळ जावचें न्ही. म्हाका ल्हानशें काम दिला तातूंच हांवें विश्वासी जावन रावचें आनी देवाक विधेय जावन हांवें ते काम करचें. लूक 16:10 घालतात गी. जो कोण ल्हान संगतीनी विश्वासी तो व्हड संगतीनी विश्वासी. जो कोण ल्हान संगतीनी अनितीचो तो व्हड संगतीनी अनितीचो. वय, जो कोण ल्हान संगतीनी विश्वासी तो व्हड संगतीनी विश्वासी. जो कोण ल्हान संगतीनी अनितीचो तो व्हड संगतीनी अनितीचो. ल्हान ल्हान संगतीनी जे दाळा आमी विश्वासी रावना त्या दाळा व्हड व्हड संगती देव आमकां कळीत करचो ना. देखून देव आमकां स्टेप बाय स्टेप एक एक हांगा तरबेती दिता, ट्रेनिंग दिता. कशें आमी ते स्टेप बाय स्टेप ओबिडियन्स ह्या विधेयपणान चलता त्या दाळा ते काम ह्या असाइनमेंट आमकां पुरा करूंक देवच आदार दिता. सो मी आमच्या कामाद्वारे ताका आमी गौरव दिवचे म्हण आशेता. आमच्या स्वंत आदाया खातीर न्ही, जर तर आमचे ध्यान मन येणे तेणे वेता, इशेन तिशेन गुंता, कोण म्हाका पळयता या कोण म्हाका शाबासकी दिता या हेरांनी म्हाका पळय जाय म्हण हांव वावर करता जाल्यार आमचे फोकस देवा थंय ना जाल्यार देवाक आमचे मारिफात कार्य करूंक एक आडखळ जाता. पूण जे दाळा आमी ताका खाल जाता आनी ताची सत्ता आमच्या दिसपडत्या जिवनान आपणायता त्या दाळा तो आमकां ताच्या राजा खातीर वर्ती कामां करूंक बलिश्ट करता. देखून ल्हान ल्हान मेटा विधेयपणान आमी काडून जायती आमकां देवाच्या वर्त्या मिसाव कामाक व्हरून पावयता. जर आमी ल्हान ल्हान संगतीनी प्रामाणीक रावना जाल्यार देव आमकां ताच्या राजाच्यो वर्त्यो संगती कश्यो कळीत करतलो. जे कितें हांव करता ते म्हाका देवाच्या पर्पसा लागीं, उद्देशा लागीं व्हरता गी, ताचे जावन पयस व्हरता म्हण आमी तपासणी करूंक आसा. जेजू पुनर्जीवन जालो ताच्या उपरांत शीस ही पुरा आपापल्या कामाक गेले. पेद्रू आनी हेर शीस मासली धरूंक गेले. 2 शीस एमावसाच्या वाटेर गेले. तांच्या जिणेन कांयच उद्देश ना तशें तांकां भोगले. एका रितीन ते निराश जाले. पण पेंतेकोस्ता दिसा पवित्र आत्मो तांचेर देवलो तेन्ना ते धैर्यान भरले आनी बळादीक रितीन सुवार्ता परगटूंक लागले. साम पावल एक व्हड शिकपी जावन आसलो पण ताका जेंतिलांक पासून सुवार्ता परगट करचे मिसावन देवान दिले. तेच बरी पेद्रू आनी जुवांव हे अशिकपी मनीस जावन आसले पण सिनेगॉगांतल्या व्हड व्हड अधिकाऱ्यांक तांकां सुवार्ता परगट करचे मिसाव देवान तांकां दिले.
आता सांग पावलान म्हणून हांव इतलो व्हडलो शिकपी जाल्यार म्हाका काल जंतिलांकडे धाडला. या सांग पेद्रून म्हणून हांव अशिकपी जाल्यार म्हाका कित्याक व्हड व्हड अधिकाऱ्यांकडे सिनेगॉगांत आनी याजकांकडे धाडला तांकां सुवार्ता प्रगट करूंक. धर्मदूताची कृत्या 4 अध्याय वळ 13. Acts 4:13. पेद्रू आणि जुवांव शिकप नासलेले सामान्य मनीस तरी इतल्या धैर्यान उलयतात ते पळोवन नीती सभेचे सांदे बिजमीत जाले. पूण ते जेजूचे सांगाती म्हूण तांकां स्पश्ट जालें. प्रेज गॉड. पेद्रू आनी जुवांव शिकप नासलेले सामान्य मनीस तरी इतल्या धैर्यान उलयतात ते पळोवन नीती सभेचे सांदे विस्मीत जाले. पूण ते जेजूचे सांगाती म्हूण तांकां स्पश्ट जाले. आता ते अशिकपी आसले पण तरी की पवित्र आत्मा तांचे वयर आयिल्ले दळा ते धैर्यान भरले आणि धैर्यान उबे रावन तांणी सुवार्ता प्रगट केली. व्हड व्हड अधिकाऱ्यांच्या मध्ये नीती सभेचे सांदे विस्मीत जाले तांकां पळोवन. कित्याक तांकां कळीत आसले ते मनीस अशिकपी जावन आसात, सामान्य साधारण मनीस जावन आसात. पण तरी की ते कशे त्या जेजूच्या नांवान उलयतात आणि ते इतले धैर्यान आनी बळान उलयतात. पवित्र आत्मा तांकां मेळच्या आदी पेंतेकोस्ताच्या दिसा आदी तांकां धैर्य नासले. ते बिजोड जावन वयर माळये सालार बशिल्ले 120 जण. म्हणजे दळा पेंतेकोस्ताच्या दिसा उज्या रुपार तांकां पवित्र आत्मा तांचेर देवन आयलो. ताच्या उपरांत ते धैर्यान भरले आणि बळादीक रितीन तांणी सुवार्ता प्रगट केली. प्रेज गॉड. रोमन्स 10:14 घालया. पूण ताका सतमंदूंक नासलेले ताका उलो मारतले कशे? आणि ताचे विशयान तांणी आयकल्लेंच ना जाल्यार ताका ते सतमंतले कशे? आणि प्रचार करतलो ना जाल्यार ते आयकतले कशे? प्रेज गॉड. पण ताका सतमानूंक नासलेले ताका उलो मारतले कशे? आणि ताचे विशयान तांणी आयकलेंच ना जाल्यार ताका ते सतमानतले कशे? आणि प्रचार करतलो ना जाल्यार ते आयकतले कशे? केवळ सुवार्ता प्रगट करचे काम नाही, पण हर एक विश्वासी या बिलीवर या बावार्थी व्यक्तीक देवाच्या मिसाव कार्यगत करून एक आपावणे आसा. लोकांनी सुवार्ता आयकूंकच ना जाल्यार तांणी सतमानचे कशे? आणि कोणी तांकां बरी खबर दिवंकच ना जाल्यार तांणी आयकोनचे कशे? कोणी म्हणे आमकां हे स्वताचे उत्तर दिल्या वरवीं आमी बाचावी जाल्या. पण आमी बाचाव जाल्या उपरांत आमी वगेच बसल्यार आमी आनेकल्याचो भावार्थ चोरल्ले बरे जाता. देखून आमी वगेच रावंक ना. आनेकल्यान आमची टेस्टिमनी आमकां शेअर करेत. या आमी ह्या स्वताच्या उतरांत कितें शिकल्या ते आनेकल्याक आमकां शिकयत. आमी बाचाव जाल्या आनेकल्याक बाचाव करूंक. देखून परफेक्ट शब्द जायचे म्हणना, व्हड शब्द जायचे म्हणना, पण साध्या सिंपल शब्दांनी साध्या सिंपल रितीने आमकां सुवार्ता प्रगट करेत. सामर्थ्य त्या संदेशांत आसा, संदेश दितेल्यान नाही. कोण तरी ते राखून आसा, ताका एक बुजवण्याचे उत्तर दिवया. देवान म्हज्या जिवितान कितें बरें केला ते आमी आनेकल्याक वचून सांगया. ताचो भावार्थ वाडया. जेजू विशयान जायत्या जाणांक कळीतच ना आणि जेजू विशयान आयकूंकच ना जाल्यार तांणी जेजूक सतमानचे कशे? कोणे म्हणी तांकां जेजू विशयान सांगल्यार मात्र ती सतमानतात. आता हे जालें विश्वासी कोण. नेक्स्ट पॉइंट, करेक्शन. या शिस्त. देव आमकां शिस्त लावंक शेता.
जोआंचो वांजेल 15वा अध्याय 3 तावन 5. जॉन 15 3 4 5. पहिले 4 5 वाचूया आम्ही. जॉन 15 4 वर्स 5. तुम्ही म्हजे थंय एकवटान रावा तेदवा हांव तुमचे थंय एकवटान रावतलो. जसं एक फांटो वाली थंय एक जावन रावल्या करीत फळ दिवंक शकना, तशेंच म्हजे थंय एक जावन रावल्या करीत तुम्ही फळ दिवंक शकना. 15. वय हांव दाखवल तुम्ही फांटे. जो कोण म्हजे थंय रावता आनी जाचे थंय हांव रावता तो यथेश्ट फळ दिता, कित्याक म्हजे विणे तुम्ही कांयच करूंक शकना. प्रेज गॉड. 4 या आधी. तुम्ही म्हजे ते एकवटान रावा. जदाळ आम्ही जेजू ते एकवटान रावता तेदना मात्र आम्ही ताचे ते एकवटान तोय आमचे ते एकवटान रावता. जशे एक फांटो दाली थंय एक जावन रावल्या खरीत फळ दिवंक शकना, तशेंच जेजू ते आम्ही एक जावन रावनातल्यार आम्ही फळ दिवंक शकना. तर आमच्या असाइनमेंट पूर्ण करीचे जाल्यार आम्ही देवाच्या राजान यथेश्ट फळ दिवचे जाल्यार आम्ही जेजू ते एकवटान रावंक आसा. ताजे ते एक रिलेशनशिपान रावंक आसा. ताज्या उतरान चड आनी चड वेळ आम्ही खर्चूंक आसा. 5 घालाली. वयर करा. बाई हांव दाखवल तुम्ही फांटे. जो कोण म्हजे थंय रावता आनी जाचे थंय हांव रावता तो यथेश फळ दिता. जदाळ आम्ही जेजू थंय रावता तेदाळ मात्र आम्ही यथेश फळ दिवंक शकता. कित्याक तो जावन आसा खरी दाखवल आनी ताची दाखवलीची सकत फांट्या थंय वळटा. ताजी सकत आमकां मेळटा जदाळ आम्ही ताज्या प्रेझन्सांत रावता. ताचे बळ आमकां तो दिता आनी तेदाळ मात्र आमकां आमचे असाइनमेंट वा मिसांव काम करूंक आमकां घटाय मेळटा. आमचो वावर करूंक आमकां धैर्य मेळटा. कित्याक म्हजे विणे तुम्ही कांयच करूंक शकना. जेजूचे विणे आम्ही जिणेन कांयच करूंक शकना. आम्ही बाळटा तसले फळ दिवंक शकना. 3 वर्स 3 15 3. तुम्ही जाल्यार हांव तुमचे लागीं उलयलां त्या उतरां मारिपात हे दोळस बेंडून नितळ केल्ल्या फांट्या बरी जाल्यात. तुम्ही जाल्यार हांव तुमचे लागीं उलयलां त्या उतरां मारिफात येदोळच बेंडून नितळ केल्ल्या फांट्या बरी जाल्यात. आता आमकां असाइनमेंट दिल्ल्या वेळार आमकां इल्ले शिस्ती लायता देव. बेंडून नितळ करता, सवर्ण बेंडून नितळ करता. इल्ले करेक्शन करता, शिस्त लायता, डिसिप्लिन शिकयता. तेदाळा इल्लेशे आमकां दुखता, तोपता, इल्ले कश्ट जातात, पूण ते आमच्या बऱ्या खातीर, आमच्या फायद्या खातीर. देखून ते आमकां ताणें करीचेच पडटा. नाजाल्यार आमकां चड फळ दिवंक जायना. जदाळ आम्ही गार्डनांत एक झाड लायता आम्ही पळयता, ते फांटे आम्ही कट करता तेदाळ नवे फांटे येतात आनी नवी पानां ताका येतात. ते आनीकय चड फुलां वा फळां दिता आमी पळयलां. तशेंच आमच्या जिवितांत आमी देवाचें उतर काणून जदाळ आमी करेक्शन करिना, तो आत्मीक आरसो आमी वापरिना, तेदाळ आमच्या जिवितांत आमकां कांयच करूंक जायना. देवाच्या राजाक आमी यथेश फळ दिवंक आमकां साध्य जायना. हिब्रूज 12:11. शिक्षा दिल्ल्या वेळार ती दुखाक कारण जाता शिवाय संतोषा कारण जायना, पूण उपरांत शिस्तेन
तरबेज जाल्ल्यांक ती समाधानाचे आणि नीतीचे फळाभरीत जिवीत जोडून दिता. Praise God. शिक्षा दिल्या वेळार ती दुखाक कारण जाता, शिवाय संतोषाक कारण जायना. पळय आमकां शिक्षा दितना, आमकां करेक्शन करताना स्पिरिच्युअल आत्मीक आरसो काडून आमी करेक्शन करता. सदाळ आमकां जायते पटी ते आमकां इल्ले दुखता, तोपता, इल्ले कश्ट जातात. ते संतोषाक कारण जायना. पूण उपरांत आमकां कळटा शिस्तेन तरबेती जाल्ल्यान ती समाधानाचे आनी नितीचे फळाभरीत जिवीत जोडून दिता. ते आमच्या फायद्याकच पडटा. ते आमकां समाधान आनी नितीचे फळाभरीत जिवीत आमकां जोडून दिता. प्रेज गॉड. लास्ट पॉइंट जावन आसा जॉन 15:16. तुम्ही म्हाका वेंचून काडूंक ना, हांवें तुमकां वेंचून काडल्यात. तुम्ही भायर सरन वचोन फळ दिजाय, उरचे तसलें फळ दिजाय म्हूण हांवें तुमकां नेमल्यात. अशें म्हज्या नांवान बापा लागीं तुम्ही मागतात तें सगळें तो तुमकां दितलो. तुम्ही म्हाका वेंचून काडूंक ना, हांवें तुमकां वेंचून काडल्या. तुम्ही भायर सर वचून फळ दिजाय, उरचे तसले फळ दिजाय म्हूण हांवें तुमकां नेमल्यात. मागीर आमी देवाक वेंचून काडूना. आमी जल्मताना आमकां गोतून नासले, पण देवानच आमकां आमच्या जल्माच्या आदींच वेंचून काडला. जेरेमाया 1:5 आमी तांतू आयकले. आमच्या जल्माच्या आदींच ताणें आमकां वेंचला, आवयच्या गर्भांत येवच्या आदींच, आनी ताणें आमकां पवित्र केला. आनी एक प्रवादी कसो आमकां राष्ट्रां खातीर नेमला. We are blessed to be a blessing to others, to the nation. ससनाक बाळटा तसले फळ दिवंक आमकां उरचे तसले फळ दिवं जाय पण देवान आमकां नेमला. पण आमी उरचे तसले फळ दिता हुंगी. स्पिरिच्युअल मिरर जदाळ आमी काण घेवन करेक्शन करता, तदाळा मात्र आमकां साध्य जाता बाळटा तसले फळ दिवंक. आनी देवाच्या एकवटान जदाळ आमी रावता, तदाळा मात्र आमकां साध्य जाता यथेश्ट फळ दिवंक. 30 वांट्यांनी न्ही, 60 वांट्यांनी न्ही, 100 वांट्यांनी फळ दिवंक आमकां साध्य जाता. आता लास्ट पॉइंट आसा प्रेपरेशन टाइम, म्हळ्यार आमचे तयारी करचो वेळ. जुजे गुलाम जावन आसलो त्या दाळाक 17 वर्सां प्रायर आनी गव्हर्नर जाता म्हणसर ताका 30 वर्सां प्राय जाल्ली, म्हळ्यार 13 वर्सां ताची तयारी जावन आसली. ताजो 13 वर्सांची तयारी ताका करची पडली गुलामपणांतून गव्हर्नर जावच्या मध्ये. दाविदाक अभिषेक केल्या उपरांत राय जाता म्हणसर ताका 15 वर्सां राखचे पडले. साम्युएल प्रवादीन दाविदाक अभिषेक केल्या वेळा त्या टायमात तो रायाच्या सिंहासनार बसता म्हणसर ताका 15 वर्सांची तयारी आसली. ते ताजो प्रेपरेशन टाइम जावन आसलो, तयारी करचो टाइम जावन आसलो. जेजूनी 3.5 वर्सां पब्लिक मिनिस्ट्री केली, पण ताका 30 वर्सां ताच्या पहिले तयारी करची पडली. देखून ताजी 3-3.5 वर्सांची मिनिस्ट्री एकदम सुफळ जाली, एकदम पॉवरफुल आसली. आमकां कळीत आसा हो प्रेपरेशन टाइम, हो तयारेचो टाइम देव आमकां ट्रेनिंग दिता, डिसिप्लिन करता, आमकां सवर्ण बेंडून नितळ करता. कष्ट जातात, इल्ले दुखता, इल्ले तोपता, आमकां बरें लागना, पण अशें गरजेचे जावन आसा. हे करचे देवाक गरजेचे जावन आसा, ना तर आमी देवाच्या राजाक यथेश्ट फळ दिवंक शकना. प्रेज गॉड. हालेलुया.
जॉन 16:13 घालतात बी. स्वतःचो पवित्र आत्मा आयलेल्या वेळार तुमकां तो संपूर्ण सता करून पायतलो. तो आपलेच ताकी काय उलोवचो ना, आपल्या आयकल्ल्यांच तो उलयतलो. ह्या शिवाय फुडें घडच्यो आसात त्यो संगती तुमकां तो कळयतलो. आमचे मेसांव कितें आसा म्हणून हो सताचो पवित्र आत्मो आमकां आयल्या वेळार आमकां तो संपूर्ण सताक व्हरून पावयतलो. तो आपलेच ताकी काय उलोवचो ना, पण बापान ताका जे कितें सांगला ते तो आपले आयकल्ल्यानच तो उलयतलो. जे बापान ताका सांगूंक धाडला तेच तो उलयतलो. त्या शिवाय फुडें घडोवंक आसात त्यो संगती तुमकां तो कळयतलो. पवित्र आत्मोच आमकां डायरेक्शन दिता, आमकां वाट दाखयता. आमच्या मिसावांत आमकां स्टेप बाय स्टेप आमी मुखार कशें वचाचे म्हण पवित्र आत्मोच आमकां दाखोवन दिता, हेल्प करता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. ब्रदर काय ऐड करूंक आला ऐड करया, कोणाकी काय सांगूंक आला सांगया. प्रेज गॉड. प्रेज गॉड. कोणा काही सवाल असल्यार विचारियेत आणि कोणाची काही टेस्टमनी असल्यार दिवयेत. ओके, काही विचारलं नसल्या विचारा, आयच्या शिकवण्या वयर. ओके, प्रेज गॉड. टेस्टमनी कोणाची नांगी? गॉड. ब्रदर सिस्टर काय ऐड करूंक आला करया, काय करेक्शन करूंक आला. काय ना सिस्टर. कंटिन्यू करूंक आसा गे आणि एक 5 मिनिट्स करूंक जाता. नाजाल्यार थँक्सगिव्हिंग प्रेयर करा, कोणी उलयनात. सगळी सायलेंट आसात. तर आता आम्ही बिलिव्हर जाला उपरांत आम्ही विश्वासी जाला उपरांत आम्ही सायलेंट रावंक ना. सायलेंट रावल्यार आम्ही आनेकल्याच्या साल्वासांव चोरता. आम्ही आता हर एकली बिलिव्हर जाल्या. देवा जेजूक आम्ही आमचो स्वामी आनी सडवणदार म्हणून मानून घेतला. देखून आता आम्ही सायलेंट रावंक ना. आम्ही जे कितें आमची टेस्टिमनी आसा तेही आमकां सांगेत. या उतरान आम्ही काल शिकल्या तेही आमकां साध्या सोप्या रितीन सांगूंक जाता. तशें वचून आम्ही सांगतना आनेकल्याचोय भावार्थ वाडता, भावार्थ चडता आणि ताकाय एक भरवोसो मेळटा. ह्या भावाच्या ह्या भयणीच्या जिवितान बरेपण जाला जाल्यार म्हज्याय जिवितान जावंक शकता. प्रेज गॉड. Thank you, Jesus. थँक यू जीसस. ओके सिस्टर, थँक्सगिव्हिंग प्रेयर कर आणि फ्रायडे रिट्रीटाचे एक अनाउन्समेंट कर सिस्टर. थँक्सगिव्हिंग. अर्गंत तुका मंगळा बाप्पा
ऐसो हो नो ओरतो दीस तुवें आमकां फावो केल्ल्या खातीर आर्गां तुका सोम्या जेजू आयच्या दिसा आमकां हे भयणी मुखांतर नव्यो आमकां उतरां स्वताच्या उतरां मुखांतर गुपीत असले संगती उगडापे केल्ल्या खातीर आर्गां तुका पवित्र आत्म्या आयच्या दिसा आमकां हो ओरतो दीस तुवें फावो केल्ल्या खातीर ह्या भयणी मुखांतर आमकां तुवें हे कितें आमकां कळीक नासलें तें उगडापें केल्ल्या खातीर आर्गां तुका मोगाळा जेजू तूं आमच्या सांगाता आसाय पवित्र आत्म्या तूं आमकां आदार दिताय बळ दिताय आनी आमी विस्वासी रावंक जाय आनी आमी आमचे थंय कितें आमी शिकल्या कितें आमकां ह्या उतरां मुखांतर बरेंपण जालां हें सगळें आमी दुसऱ्यांक सांगूंक जाय तांकां हें हाडूंक जाय साबार ह्या मुखांतर ह्या उतरां मुखार स्वताच्या उतरां मुखांतर येवंक जाय आमी प्रयत्न करूंक जाय हें पवित्र आत्म्यान आमकां पवित्र आत्म्या कडेन इसार त्या प्रमाणे आमी चलोवन ह्या उतरां मुखांतर आमी चलोवंक जाय विस्वासी रावंक जाय आनी आमकां ह्या उतरां शिकतना करतना आमकां तरबेती दितना देवान आमकां थोडे फावटी करेक्शन आमचें करतना सोवरून भेंडून आमकां नितळ करच्या टायमार कितें आमकां ल्हान व्हड संगतींनी दुखता तें आमी शांतीन समाधानान समजून घेवन देव आमकां बऱ्याकच हें सर करता म्हणून आमी समजून घेवच्या खातीर हे सगळें आमकां तुवें शिकयल्या खातीर ह्या भयणी मुखांतर काळजांतल्यान आर्गां दिता हे मागणें हांव करता सोम्या जेजू क्रिस्ताच्या नांवान आनी पवित्र आत्म्याच्या मजतीन आमेन आमेन Amen. Amen. Thank you, sister. Praise God. Praise God. ओके फाल्यां आमची रितीर आसा 9:30 4 वरां म्हणसर तुमी येया आनी येताना एरांकी आपोवन हाडा हरी एक ती जेवणाची वेवस्था आसा ती बरी खबर एरांकी दिवची या प्रेज गॉड Praise God. Praise God. God.